मर्यादाय आज्ञा प्रोक्षण्युदकशेषेण सपवित्रहस्तेन ईशानपूर्णादारभ्य ईशानपूर्णादारभ्य ईशानपर्यन्तं हस्तस्यैकरथावृत्तिः पवित्रयोः प्रहितासु निधानम् दक्षिणजान्वाच्यो आ जाओ अंदर, आ जाओ, आसन लेके आओ, बैठ जाओ। ओम मनसा स्वाहा इदं न मम। ओम इंद्राय स्वाहा इदं इंद्राय नमः। ओम अग्नये स्वाहा ओम सोमाय स्वाहा सोमाय नमः। या यक्ष्माणदेवताभ्यः ताभ्यः इदम् अवनीयद्रव्यं नामया परित्यक्तं नाम यथा दैवतमस्तु अस्तु दैवतम् अविरद्रव्यघटेनाभिधार्य चला तुम्ही बसा, यजमान पाणी घेऊन बसा, इथे बसा, इथे बसा, यजमान पाणी बसा, मग बसा, असं जरी बैठ जाऊ ना मंत्र गाव नवग्रह तुम्ही ये त्यांना दे, एखाद्या चलू दे, एखादा हवीर करू दे, दोन ब्राह्मण पण बसा, हवीर करू समीला दे, आओ हवीर रखने के लिए और एक समीला के लिए तुझे दुसरा पाहिजे झाला बस होऊन जाईल मस्त तिथे पातीला त्याच्या खाली बीट ठेवतो, दोन बिटा आण बाहेर तिथे बिटा ठेवतो, त्याच्यावर ठेवतो नाही बसणार दोन बिटाचं आसन तयार करतो सहज असेल अजून त्याची अवघ्या दोन बिटा दे पटापट ब्लॉक चालले तरी चालतील अजून एक तो भाता टाकून दे वाटीत लावा अर्धा तास आहे गए बाई त्याचं नाव शुभा, त्याचं नाव शुची. हवीर करतो त्या आम्ही का समीदा दोन हवीर दोघांनी बसून
कैसे होगा? दोनों के बीच में हबीब द्रव्य रखो, 2 जन हबीब द्रव्य डालो और 1 जन समीरा मारो। अभिराम केला ना तुम्ही? बळी तुम्हाला असेल बळी घेतली त्यांचा स्वाहा म्हणले की आवती द्यायची एक समीरा आप दोनों हबीर करून आले की तुमच्याकडे हबीर पाहिजे 3 बोटांनी टाकायचं मुलगीमध्ये 3 बोटं मधले 2 बोटं आणि अंगठा रसम काढून भात मोकळा करून द्या मोकळा करा थोडं थोडं टाकतं त्या वाटीमध्ये त्यांना पाणी हाताला लावायला चिकट चालू नाही ते मोकळा आहे स्वाहा म्हणले की आवती द्यायची सावधान ओम गणानान्त्वा गणपतिं हवामहे प्रियाणान्त्वा प्रियवतिं हवामहे धीरान्त्वा निभृतिं हवामहे वसो नमः आहमयानि रवतमा त्वमजासि रवतम्मा स्वाहा स्वाहा ओम कृष्णेन रजसा पद्मामङ्गेशान्नं समर्पयं च हिरण्येन सवितार्जेन देवराजि भुवनानि पुष्यन्ना स्वाहा दिवसा ओम कृष्णेन रजसा पद्मामङ्गेशान्नं समर्पयं च हिरण्येन सवितार्जेन देवराजि भुवनानि पुष्यन्ना ओम कृष्णेन रजसा पद्मामङ्गेशान्नं समर्पयं च हिरण्येन सवितार्जेन देवराजि भुवनानि पुष्यन्ना स्वाहा ओम देवा समत्नकुसुपदमं महदे क्षत्राय महदे जयिष्ठाय महदे जानराज्याय इंद्रसेन्द्रियाय इमम मुख्यपुत्रम मुख्यपुत्रमस्य विषये भूमि राजा सोमुस्माकं ब्राह्मणानां राजा स्वाहा ओम देवा समत्नकुसुपदमं महदे क्षत्राय महदे जयिष्ठाय महदे जानराज्याय इंद्रसेन्द्रियाय इमम मुख्यपुत्रम मुख्यपुत्रमस्य विषये भूमि राजा सोमुस्माकं ब्राह्मणानां राजा ओम देवा समत्नकुसुपदमं महदे क्षत्राय महदे जयिष्ठाय महदे जानराज्याय इंद्रसेन्द्रियाय इमम मुख्यपुत्रम मुख्यपुत्रमस्य विषये भूमि राजा सोमुस्माकं ब्राह्मणानां राजा स्वाहा ओम देवा समत्नकुसुपदमं महदे क्षत्राय महदे जयिष्ठाय महदे जानराज्याय इंद्रसेन्द्रियाय इमम मुख्यपुत्रम मुख्यपुत्रमस्य विषये भूमि राजा सोमुस्माकं ब्राह्मणानां राजा ओम अग्निर्मूर्धादिवः गुरुपतिः पृथिव्यायम् अपात्मुरेतात्मुसिन्वति स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवः पृथिव्यायम् अपात्मुरेतात्मुसिन्वति स्वाहा ओम बुद्धस्वाग्ने प्रतिजाग्रहित्वमिष्टा पूर्वते शक्तिं श्रीरामयं च अस्मिन् चतस्ते अद्भुतरस्मिन् विश्वे देवानितमानुश्च सीदतो स्वाहा स्वाग्ने प्रतिजाग्रहित्वमिष्टा पूर्वते शक्तिं श्रीरामयं च अस्मिन् चतस्ते अद्भुतरस्मिन् विश्वे देवानितमानुश्च सीदतो स्वाहा ओम बुद्धस्वाग्ने प्रतिजाग्रहित्वमिष्टा पूर्वते शक्तिं श्रीरामयं च अस्मिन् चतस्ते अद्भुतरस्मिन् विश्वे देवानितमानुश्च सीदतो स्वाहा ओम बुद्धस्वाग्ने प्रतिजाग्रहित्वमिष्टा पूर्वते शक्तिं श्रीरामयं च अस्मिन् चतस्ते अद्भुतरस्मिन् विश्वे देवानितमानुश्च सीदतो स्वाहा ओम बृहस्पति अत्यर्जुवरि हात्युपरि विभात क्रतुमज्जने घो जड्डीदयच्छव सर्ग प्रजात तस्मा सुरविनन्दे ब्रह्म स्वाहा ओम बृहस्पति अत्यर्जुवरि हात्युपरि विभात क्रतुमज्जने घो जड्डीदयच्छव सर्ग प्रजात तस्मा सुरविनन्दे ब्रह्म स्वाहा ओम बृहस्पति अत्यर्जुवरि हात्युपरि विभात क्रतुमज्जने घो जड्डीदयच्छव सर्ग प्रजात तस्मा सुरविनन्दे ब्रह्म स्वाहा ओम अन्नात् परिश्रुतोरसं ब्रह्मणाव्यपिवक्ष्य ब्रह्मयाः सोमं प्रजापतेः ऋतेन सत्यमिन्द्रियं विपानक्तुं शुक्रमन्दस इन्द्रसेन्द्रियमिदं पयोमिदं मधु स्वाहा
ओम अन्नात् परिश्रुतो रसं ब्रह्मणा व्यापिवक्षत्रं वयः सोम प्रजापते ऋतेन सत्यमिन्द्रियं विपानक्कुं शुक्रमन्दसेन्द्रसेन्द्रियमिनं वयोमृतं मधु स्वाहा ओम षण्णो देवीरविष्टया पोहन्तु वितये षण्योरविश्ववन्तुनः स्वाहा ओम षण्णो देवीरविष्टया पोहन्तु वितये षण्योरविश्ववन्तुनः स्वाहा ओम कयामिष्टित्या भवति सदा प्रदासका कया शक्तिष्टया प्रदा स्वाहा ओम कयामिष्टित्या भवति सदा प्रदासका कया शक्तिष्टया प्रदा स्वाहा ओम केतुपेशते समुखद्भिरजायता स्वाहा ओम केतुं कृण्वन्नकेतवेषु मर्जापेशसे समुखद्भिरजायथा स्वाहा ओम ब्रह्मगन्यनामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनाम् उर्वारुकमेव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा ब्रह्मगन्यनामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् ओम श्रीष्टते लक्ष्मीष्टपत्न्या बहुरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपवश्विनौ व्यात्तम् इष्टन्निघानां मयिघान सर्वलोकं मयिघान स्वाहा श्रीष्टते लक्ष्मीष्टपत्न्या बहुरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपवश्विनौ व्यात्तम् इष्टन्निघानां मयिघान सर्वलोकं मयिघान स्वाहा ओम जगद्रन्दाः प्रथमं जायमानोद्यं समुद्रादुतवा पुरीघात सेनस्य वक्षार्णस्य बाहुपसुद्धं महिलातन्त्यर्मण्य स्वाहा ओम विष्णोरराटमसि विष्णोः स्तप्रेष्ठो विष्णोः शिवरसि विष्णो ध्रुवोऽसि वैष्णवमसि विष्णवे त्वा स्वाहा ओम ब्राह्मणो ब्रह्मवर्चसी जायतां महाराष्ट्रे राजन्याः शूरेखव्यो दिव्याधि महारथो जायतान्दो द्रिधेनुर्पोढानर्मानाशो सप्ते पुरन्धिरोगा विष्णुरधिष्ठाः सभेरोरुवास्य वीरो जायतान्निकामे निकामिनः पर्जन्योपरिघतु पर्वत्यो नौकदयाः पच्यन्तान् योगक्षेमो नः नर्मदां स्वाहा ब्रह्मणो ब्रह्मवर्चसी जायतां महाराष्ट्रे राजन्याः शूरेखव्यो दिव्याधि महारथो जायतान्दो द्रिधेनुर्पोढानर्मानाशो सप्ते ओम सजोघा इंद्र सकरोमर्भिः सोमं किबतत्राशूरपितवान् जय शत्रून्नपमृतोन्नस्वाता भयङ्करो हि विश्वतो नः स्वाहा ओम जमाय त्वांगिरिस्वते पितृमते स्वाहा स्वाहा घर्माय स्वाहा घर्मः पितृ स्वाहा ओंकारिकी रस समुद्रस्य त्वाक्षित्या उन्नयामि समापो अद्भिरग्मत समूखतिभिरोखतिः स्वाहा समापो अद्भिरग्मत समूखतिभिरोखतिः स्वाहा ओम चित्रावसो स्वस्तिते पानमशीयो स्वाहा ओम अग्निं भूतं गुरुदये हव्यवाहं तु पूर्वे देवान् आसादयादियो स्वाहा समिना ओम आपो इष्टामयो भुवस्तान ऊर्जे दधातन महेरणाय चक्षसे स्वाहा ओम स्योडा पृथ्वीनो भुवानि वृक्षान्वेषणी दक्षानाः शर्मसप्रदाः स्वाहा ओम इदं विष्णुर्विचक्रनेत्रे धारिते पदां समूढमस्य वाग्मुसुरे स्वाहा ओम त्रातारमिन्द्रमवितारमिन्द्रग्नु हवे हवे स्वहत्मुषो रमिन्द्रम्
वयामि शक्रं पुरोहुतमिन्द्रः स्वस्ति नो मघवाधाद्विन्द्रः स्वाहा ओमादित्यैरास्नासि इन्द्राण्या उष्णीखा पूकासि धर्माय विक्वा स्वाहा ओम प्रजापते नत्वदेतान्यो पुष्पारूपानि परितापमुव जत्कामास्ते जोमस्तन्नो अस्तु वयकस्यानुमतयोरयिनां स्वाहा ओम नमोस्तु सर्वेभ्यो जय केश पृथ्वी मनु जय अंतरिक्षे जय निमितेभ्यः सर्वेभ्यो नमः स्वाहा ओम ब्रह्मज्ञानं प्रथमं पुरस्तात् विसीमतः सूर्योपेनावः सबुद्ध्या उपमास्य विष्टाः सतस्य योनिम सतश्च विवाह स्वाहा ओम त्राता ओम गणान्त्वा नमस्कृतं हवामहे प्रियान्त्वा प्रियवतिं हवामहे निधीनान्त्वा निजवतिं हवामहे वसो मम आहमजानि प्रथमात्मनासि धम्मा स्वाहाम्बे ओम आनोनियो बेशदिनी विरद्वरक्ति सहस्रिनी विरूपयायज्ञम् वायु अस्मिन् सवने मादय स्वयूयं पात स्वस्तिरे सदा नः स्वाहा ओम जावांगशां गुमत्यश्विना सुन्द्रितावती तया यज्ञं मिमिक्षतां स्वाहा ओम नयस्पशमविदन्यमस्मात् वैश्वानरात् पुरयितारमग्नेः हेमेनमृतन्नमर्त्यामर्त्यं वैश्वानरं क्षैत्रनित्याय देवाः स्वाहा ओम जवाय त्वन्नो अग्ने तव देव पाहि ब्रह्मगोनो रक्षतं नश्चमन्द्र त्राता लोकस्य तनये गवामस्य निमे खत्तुं रक्षमाणस्तव व्रते स्वाहा ओम सुमन्तमय गवामश्चस्तेन सेद्यामनिमे तस्करस्य अन्नमस्मदिच्च सातैत्या नमो देवी निर्वृते तुभ्यमस्तु स्वाहा ओम आनोन्यद्भेषतिनि विरद्वरक्ति सहस्रिनि विरूपयायज्ञम् वायु अस्मिन् शमने मादय स्वयूयं पात स्वस्तिवे सदा नः स्वाहा ओम तत्ईशानं जगतस्तस्तु बृहस्पतिं धियान्यं ममसे उपये पयम् पूखानुरदाप्येत सामसत्रिधे रक्षिता वायुरदप्तः स्वस्तये स्वाहा ओम स्यूरा पृथिविनो भवान् यक्षरायेशनी गच्छानः सर्वसप्रदाः स्वाहा ओम ग्रह पूजा हुतयो वेन्दो विप्रायमतिम् केकां विषप्रियाणां मोहमिकमूर्खक्कुं समग्रभमुपयाम गृहीतोऽसि इन्द्राय त्वा विष्णुर्गृह्णामे कदे जोडिनिन्द्राय त्वा विष्णुतमम् स्वाहा हातामध्ये पाणी घ्या पोळी पेला सामान्य करा अद्य पूर्वोच्चार देवं ग्रहणं शेषेण भिष्टायां शुभपुण्यतिथौ त्रिदिनसाद्य सर्वग्रहमख चंडीयाग कर्मणि प्रथम दिने सायाह्ने स्थापित देवतानां पूजन पूर्वक मंगल नीराजनं करिष्ये ताम्ना पाणी सुद्धा खाली सोडू नका चला गुरुजी स्थापित देवताची पूजा करा बरोबर वंदाक्षर दूर निरंजन काय झालं
गौर्याद्यावाय मातृभ्यो नमः ध्यायामि सायं पूजनार्थे सर्वोपचारार्थे गन्धाक्षरपुष्पं नानापरिमलमङ्गलद्रव्याणि समर्पयामि शिख्यादिमण्डलदेवता समन्वितवास्तु ध्रुवदेवताभ्यो नमः ध्यायामि सायं पूजनार्थे सर्वोपचारार्थे गन्धाक्षरपुष्पं समर्पयामि नमस्करोमि गजानन्यादि चतुष्षष्टि योगिनी समन्वित महाकाल्यादयाः ध्यायामि सायं पूजनार्थे सर्वोपचारार्थे गन्धाक्षरपुष्पं नानापरिमलमङ्गलद्रव्याणि समर्पयामि नमस्करोमि ब्रह्मादिभद्रमण्डलदेवताभ्यो नमः मण्डलोपरि स्थित महाकाली मां लक्ष्मी मां सरस्वती तथा सद्गुरुदेवताभ्यो नमः ध्यायामि गन्धाक्षरपुष्पं नानापरिमलमङ्गलद्रव्याणि समर्पयामि नमस्करोमि सूर्यादिनवग्रहमण्डलदेवताभ्यो नमः ध्यायामि सायं पूजनार्थे सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पं नानापरिमल सकलमङ्गलद्रव्याणि समर्पयामि नमस्करोमि ईशानगतरुद्राय नमः ध्यायामि सायं पूजनार्थे सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पं नानापरिमलमङ्गलद्रव्याणि समर्पयामि पौष्टिके बलवर्धन्नामग्नये नमः ध्यायामि सायं पूजनार्थे सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पं नानापरिमलमङ्गलद्रव्याणि समर्पयामि नमस्करोमि ब्रह्मणे नमः गन्धाक्षतपुष्पं नानापरिमलमङ्गलद्रव्याणि समर्पयामि नमस्करोमि अज्जेन पंचप्राणाहुतिः आज होतं द्या ओम प्राणाय स्वाहा देखील भक्त तुपाचे ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः आद्य उपहारं समर्पयामि मुखवासार्थे पुगफलताम्बूल हिरण्यमिन्द्र दक्षिणानि समर्पयामि नमस्कार करा नमस्करोमि मंगलम भगवान उभे राहायचं आरतीला मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनु हरी आगे मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनु हरि देवा फलिवर वंदना लंबोदर पीतांबर सुंदरागजवदना मंगलदायक वरदा पार्वती नंदना आरती ओ आळू विघ्न हरणा जय देव जय पंचकमूर्ती गणपति शक्ति सूर्या हरिहर गणदीप्ति जय देव माता पुररेणुके भार्गव जननी है सत्य लक्ष्मी अम्बा दुर्गा पुरमाहे निगमागम स्वामी तू हंसारुण होवे आरती ओ आरु तुगमो हमारे जय देव जय पंचकमूर्ति गणपति शक्ति सूर्या हरिहर गणदीप्ति जय देव रक्तांबर रक्त भरिवर वंदना रक्त सुवर्ण पुष्प भूषित भूमयना भाग्य भोग्य भोक्ता प्रियकर अनुदीना दिनकर भास्कर सूर्या पुरवंदित प्राणा जय देव पंचकमूर्ति गणपति शक्ति सूर्या हरिहर गणदीप्ति वैकुंठाचल लक्ष्मी नारायण पुरुषा गंगाभुजंग शयना शेषाचलवासा पुरती कांची वरदा विठ्ठल रंगेशा हरि श्याम राजा राघव रघुवंशा जय देव जय पंचकमूर्ति गणपति शक्ति सूर्या हरिहर गणदीप्ति जय
जय देव गिरिजावर शिव शंभो शंकर त्रिपुरारी मणिमल्लामर गोनी मनरिषि मल्लारी भस्मोद्धूलित जटा पिंगट मदनारी रामानंदे पंचक पंचारति करी जय देव जय पंचक मूर्ति गणपति शक्ति सूर्या हरिहर गणदिक्ति जय देव जय देवी सप्तशृंगा गौतमी अंगा नटनी बहुरंगा मुखितेन्दूर अंगा जय देवी सप्तशृंगा त्रिभुवन बोलणी पाहता तुलाई से नाही काही शब्द परंतु न बोले काही काही वाद करता भयो प्रवाही हेतु हत्ता लागी हेतु दासा लागी भाव सुराही जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सर्वेश्वरमदे कार्य संजीवनी जय देवी प्रसन्न माने प्रसन्न हो श्री दुरासा देशापासून जोडी दुःखापासून जोडी जोडी भोपाशा अंबे वाचून कोण दुर्दाशा नरहर जिंदाला पंकजलेशा जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सर्वेश्वरमदे कार्य संजीवनी जय देवी त्रिगुणात्मक लय मूर्ति रथ आदाना त्रिगुण त्रैलोक्य राणा नीति शब्द नारे अनुमाना सत्कर्म ध्यान योगी निराला जय देव साचांगी प्रेमात गेला प्रसन्न होऊन आशीर्वादला जन्ममरणाचा वेळा चुकविला जय देव जय श्रीगुरुता हो स्वामी अवधूता आदियो वारिका देव दत्त ऐसे नादनी ध्यान आया परे मन झाले उन्मन विठुपणाची झाली पुराण एकाजना करी कीर्तन जय देव श्रीगुरुता हो स्वामी अवधूता आदियो वारिका
दाससी लीला करिसी जय जय सद्गुरुनाथ जय जय माधवनाथ कृपानुग्रहकार्या करिसी कर में आया परमाधीना सदया जय जय सद्गुरुनाथ जय जय माधवनाथ मंगल आरती करितो मंगल गुण तव गातो मंगल मूर्ति जातो जय जय सद्गुरुनाथ जय जय माधवनाथ कर्पूर गौरम करुणावतारं संसार सारं भुवनेश्वरं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णमात्रोजनसंस्कृतेन दीप्तवासा समसाङ्गतेन नीलाञ्जनं ते जगदीशगुर्यात् ओम गुरुर्वा स्वाहा श्री महाकाली माँ लक्ष्मी माँ सरस्वती राजराजेश्वरी ब्रह्मा कुलदेव्यै नमः सप्तशृंगदेव्यै नमः सद्गुरुदेवताभ्यो नमो नमः कर्पूरनीराजनं समर्पयामि जलेन शीतलीकरणं पुष्पैः देवतावन्दनम् आरोग्यार्थम आत्माभिवंदनम आरती घ्या तुम्ही पळीवर पाण्याने हात धुवून टाका आरती घेतली की आरतीचं ताट गोलूकडे दिले तू घेतो का रे आरतीचं ताट पळीवर पाण्याने हात धुवा हातामध्ये फूल अक्षत घ्या सगळ्यांनी मंत्र पुष्पांजली ओम जज्ञेन यज्ञमय दंतदेवास्तानि धर्माणि प्रथमानि आसन्न ओम राजाधिराजाय प्रसय्यस्वाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराडीति तदप्येष श्लोको विनीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसन् गृहे आयुष्यस्य कामप्रेर्विश्वे देवासवासदैति ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमार्यै धीमहि नाना सुगंध पुष्पाणि यथा कालोद्भवान् च पुष्पाञ्जलिर्मयादत्त गृहाण परमेश्वर असे तिकडे इकडे लावतो आज रात होऊन जाईल लाईट असे यायचं जे प्रदक्षिणा होती होऊन जाईल लाईट आज असं बाहेर जायचं यज्ञ मंडपाला एक प्रदक्षिणा करायची परत जागेवर व्हायची यानी कानी तो पापानी जन्मांतरपुटानी च हाँ अबे यहाँ से देखेंगे टाइम मूर्ति पे पूरा अंधेरा है लगा दे मेटल क्या तो उजाला हो जाएगा पूर्ण एक प्रदक्षिणा करून घ्यायची गतम पापम गतम दुःखम गतम दारिद्र्यमेव च अत्र धूपदीप नैवेद्य दक्षिणा प्रदक्षिणा समन्वित त्रिदिनसाध्य सनवक्रमक चंडी याग कर्मणि प्रथम दिन कर्माख्यन कर्मणा भगवती श्री महाकाली माँ लक्ष्मी माँ सरस्वती राजराजेश्वरी ब्रह्मा सत्पुरु स्वरूपा कुलदेवी प्रियता नमः तत्सद्देव्यार्पणमस्तु ओम हृदयाय नमः ओम शिकाय मुषाय ओम कवचाय ओम नेत्रत्रयाय मुषाय अतध्यानम्
आपल्या आपल्या जागेवरती या बसा तिथे खाली हात जोडा. झालेली सेवा जगदंबेला सांगायचं जशी आम्हाला बुद्धी होती जसं आम्हाला ज्ञान होतं त्याप्रमाणे तिची सेवा केलेली आहे ती गोड मानून घे. आजची सेवा तुझ्या चरणावरती समर्पण करतो तिचं फळ आम्हाला तू द्यायला समर्थ आहे. आम्ही मागणार नाही तुला द्यायचं नाही तू दे अशी तिची प्रार्थना करायची. नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके नारायणी नमोस्तुते शरणागत दीनार्थ परित्राण परायणे देवी नारायणी नमोस्तुते या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता. इंद्रियाणाम् अधिष्ठात्री भूतानां चाखिलेषु या. अंबे एककरी उदासन करी भक्तासी हाती धरी विघ्ने दूर करी स्वधर्म उद्धरी दारिद्र्य माझे हरी. मूर्ती बरी पूजावर करी ध्यातो तुला अंतरी वाचा शुद्ध करे विलंबन करे आवे त्वरे सुंदरी. माते तुझे ध्यान आम्हासी राहो माते तुझे नाम आमुच्या मुखास येवो. माते आम्ही तुझे दासानुदास नमस्कार माते तुझ्या चरणास. जगदंब जगदंब ऐसे म्हणावे देहाती तो होई जावे. स्वानंद साम्राज्य भोगावे समाधी स्थिती. जय जगदंब जय जगदंब जय जगदंब जय जगदंब जय जय जगदंब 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 जय जय जगदंब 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 जय जय जगदंब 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 जय जय जगदंब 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 जय जगदंब. अंबे मातवी भवान्याः उदयोस्तु. बोटातलं पवित्र करा. यस्य स्मृत्याचरामुख्यादपो यज्ञक्रियादिषु नूनं सम्पूर्णकाम्याति सद्यो वन्दे तमच्युतम्. विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. विष्णुस्मरणात् परिपूर्णस्तु पवित्र.